آپ دیکھ رہے ہیں سچ نیوز اور میں ہوں عروج فاطمہ۔ ہیڈ لائنز آپ نے جانی۔ اے رب جس نے اپنی قدرت سے تمام جہانوں کی تخلیق کی اور ہر چیز پر قادر ہے، اپنے حبیب اور ان کی آل کے صدقے میں ہمیں ہر قسم کی آفات اور مشکلات سے نجات دے، بے شک تو بڑا رحم کرنے والا ہے۔ آغاز میں سب سے پہلے آپ کو بتائیں کہ استنبول کی آیا صوفیہ مسجد میں 86 سال بعد نماز جمعہ کا روح پرور اجتماع ہوا۔ آیا صوفیہ میں ایک بار پھر اللہ اکبر کی صدائیں بلند ہو گئیں، تلاوت قرآن پاک سے دل معطر ہو گئے۔ نماز جمعہ کے اجتماع میں ترک صدر، خاتون اول، اراکین پارلیمنٹ کے علاوہ شہریوں کی بڑی تعداد شریک ہوئی۔ اللہ اکبر، سمع اللہ لمن حمدہ، اللہ اکبر۔ استنبول کی تاریخی مسجد آیا صوفیہ میں تاریخ دوبارہ رقم ہو گئی۔ 86 برس بعد نماز جمعہ کی ادائیگی کے موقع پر ایمان فروز روح پرور مناظر دیکھنے کو ملے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ، السلام علیکم ورحمۃ اللہ۔ ترک صدر رجب طیب اردوان نے سورہ بقرہ کی تلاوت کی سعادت حاصل کی۔ تلاوت قرآن پاک سے ہر دل منور ہو گیا۔ الحمدللہ رب العالمین الرحمن الرحیم۔ ترک صدر رجب طیب اردوان، خاتون اول، کابینہ ارکان پارلیمنٹ نے بھی آیا صوفیہ مسجد میں نماز جمعہ پڑھی۔ دنیا کے مظلومین، کرونا وبا کے خاتمے سمیت امت مسلمہ کی سلامتی کے لیے خصوصی دعا کی گئی۔ الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام على رسولنا محمد وعلى آلہ واصحابہ اجمعین۔ استنبول کی آیا صوفیہ گرینڈ مسجد میں نماز جمعہ کے لیے لوگ صبح ہی سے جمع ہوئے۔ لوگوں نے ترک صدر اور عثمانی خلیفہ کی تصاویر والی شرٹس پہن رکھی تھی۔ خواتین اور بچے بھی تاریخی لمحات کے نظارے کے لیے چوک در چوک پہنچے۔ گلی محلوں میں بھی لوگوں کا جمع غفیر دیکھنے میں آیا۔ آیا صوفیہ میں نماز جمعہ کی ادائیگی کی خوشی میں استنبول میں مٹھائی بھی بانٹی گئی۔ ترکی میں تاریخی مسجد جامع صوفیہ میں 86 سال بعد نماز جمعہ کی ادائیگی سے قبل ترک صدر رجب طیب اردوان نے خود تلاوت قرآن مجید کی، جس کے بعد خطیب نے خطبہ جمعہ پڑھا۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، الحمد للہ رب العالمین الرحمن الرحیم مالک یوم الدین ایاک نعبد و ایاک نستعین اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين۔ آیا صوفیہ مسجد میں 86 سال بعد نماز جمعہ کی ادائیگی۔ ترکی کے مسلمانوں کا ہمیشہ مطالبہ رہا کہ میوزیم کو واپس مسجد بنایا جائے۔ صدر رجب طیب اردوان نے اس مطالبے کی تائید کی۔ انہوں نے اسے ایک میوزیم بنائے جانے کو ایک غلطی قرار دیا تھا۔ محمد رسول اللہ۔ یہ معروف عمارت استنبول کے فیت ڈسٹرکٹ میں سمندر کے کنارے واقع ہے۔ بازنطینی بادشاہ جسٹینین اول نے اس کی تعمیر کا حکم سن 532 میں دیا تھا، جب اس شہر کا نام قسطنطنیہ تھا۔ یہ بیزنٹائن سلطنت، جسے مشرقی روم سلطنت بھی کہا جاتا ہے، کا دارالحکومت بھی تھا۔ ماہرین بحیرہ روم کے پار سے اس عمارت کی تعمیر کے لیے اشیاء لائے تھے۔ سن 537 میں جب یہ عمارت مکمل ہوئی تو یہ آرتھوڈکس چرچ کے سربراہ کا مقام بن گئی۔ اہم ترین بازنطینی تقریبات جیسے کہ تاج پوشی اسی عمارت میں ہونے لگی۔ تقریباً 9 سال تک یہ عمارت آرتھوڈکس چرچ کا گھر رہی۔ بیچ میں 13ویں صدی میں کچھ عرصے کے لیے کیتھولک چرچ کے زیر انتظام بھی رہی۔
جب یورپی حملہ آوروں نے قسطنطنیہ کا کنٹرول سنبھال کر چوتھی صلیبی جنگ میں شہر میں لوٹ مار کی، تاہم 1453 میں سلطنت عثمانیہ نے سلطان محمد دوئم کے دور میں قسطنطنیہ پر قبضہ کیا۔ اس عمارت میں داخل ہوتے وقت سلطان محمد دوئم کا اصرار تھا کہ اس کی تعمیر نو کی جائے اور اسے ایک مسجد بنایا جائے۔ انہوں نے اس میں جمعے کی نماز بھی پڑھی۔ سلطنت عثمانیہ کے معماروں نے آرتھوڈوکس نشانیاں مٹا دیں اور عمارت کے ساتھ مینار کھڑے کر دیے۔ 1616 میں استنبول کی معروف نیلی مسجد کی تعمیر تک آیا۔ صوفیہ ہی شہر کی مرکزی مسجد تھی۔ سلطنت عثمانیہ کو پہلی جنگ عظیم میں شکست ہوئی۔ ترکی میں قوم پرست سیاسی قوتوں نے پروان چڑھی اور اس میں سے جدید ترکی نے جنم لیا۔ مصطفیٰ کمال اتا ترک نے عمارت کو ایک میوزیم بنانے کا حکم دیا اور 1935 میں اسے عام لوگوں کے لیے کھول دیا گیا۔ یہ ترکی کی اہم ترین سیاحتی عمارتوں میں سے ایک ہے۔ اس عمارت کی 1500 سالہ تاریخ کی وجہ سے ترکی کے اندر اور باہر کئی لوگوں کے لیے مذہبی، روحانی اور سیاسی عقیدت رکھتی ہے۔ قدامت پسند مسلمانوں کا مطالبہ رہا ہے کہ اسے واپس ایک مسجد بنایا جائے۔ وزیر اعظم عمران خان سے وزیر اعلیٰ پنجاب سردار عثمان بزدار نے ملاقات کی ہے، جس میں پنجاب کی سیاسی صورتحال، صوبے میں تنظیم سازی اور پارٹی امور پر بات چیت کی گئی ہے۔ اسی حوالے سے مزید جانتے ہیں ہمارے نمائندے اون شرازی سے۔ جی اون، امپورٹنٹ ملاقات ہوئی ہے وزیر اعظم عمران خان سے، جو پنجاب کے وزیر اعلیٰ ہیں عثمان بزدار کی، اور وزیر اعظم کے دورے پنجاب کے بعد جہاں پہ لاہور میں وزیر اعلیٰ سے انہوں نے ملاقات کی تھی، یہ عثمان بزدار کی تیسری اہم ملاقات ہے وزیر اعظم کے ساتھ، جس میں پنجاب میں امن و امان کے ساتھ ساتھ سیاسی حوالے سے گفتگو کی گئی اور پنجاب کی بیوروکریسی میں متوقع تبادلے جو ہیں اس حوالے سے بات چیت کی گئی۔ ساتھ میں آپ کو یہ بھی بتاتا چلوں کہ کچھ دن پہلے بڑی ایک اہم ملاقات پنجاب کی جو صوبائی وزیر قانون ہے انہوں نے جو ہے وزیر اعظم کے ساتھ کی تھی اور چودھری برادران کا پیغام پنجاب کے حوالے سے خصوصی طور پہ پہنچایا تھا۔ تو اسی ملاقات کے تناظر میں ذرائع بتا رہے ہیں وزیر اعظم ہاؤس کے کہ آج وزیر اعلیٰ پنجاب کو وزیر اعظم نے ملاقات کے لیے بلایا اور جو راجہ بشارت نے ان سے باتیں کی اس حوالے سے جو ہے وہ آج کی اس ملاقات میں گفتگو ہوئی ہے۔ جی صحیح، شکریہ اون شرازی۔ یہاں پر وقت ہوا ہے ایک بریک کا، ہمارے ساتھ رہیے گا۔ اور بریک کے بعد آپ کو بتائیں کہ اسلام آباد ہائی کورٹ نے آن لائن گیم پب جی کیس کا تفصیلی فیصلہ جاری کر دیا۔ پی ٹی اے کا بغیر سماعت اور آڈر گیم بند کرنا خلاف قانون قرار دے دیا گیا۔ اسی حوالے سے مزید جانتے ہیں ہمارے نمائندے اسلم کھوکر سے۔ جی اسلم۔ جی بالکل، آج اسلام آباد ہائی کورٹ نے پب جی گیم کے جو خلاف ان کو پابندی لگانے کے حوالے سے جو فیصلہ تھا اب وہ آج سنا دیا ہے، اور پی ٹی اے نے بغیر سماعت اور آرڈر گیم بند کرنا کو جو ہے وہ خلاف قانون قرار دے دیا ہے۔ اس کا جو تحریری فیصلہ جاری کی گیا اس میں یہ کہا گیا کہ قانون کے مطابق پی ٹی اے حکام جو ہے متاثرہ فریق کو جو سنے بغیر گیم کو بند نہیں کر سکتے ہیں، اور اس میں یہ کہا گیا کہ پی ٹی اے نے اجلاس بلایا اور پھر ایک پریس ریلیز جاری کر دی اور پب جی کو جو ہے وہ بند کرنے کا انہوں نے اعلان کیا ہے۔ عدالت کا یہ کہنا تھا کہ پیکا قانون کے بعد پی ٹی اے کو نئے رولز بنانے کے جو عدالتی احکامات ہیں اس پر بھی انہوں نے عمل نہیں کیا۔ اس حوالے سے انہوں نے جو اس کا فیصلہ جو ہے قدم قرار دے دیا ہے۔ پی ٹی اے تمام متاثرہ فریقین کو سن کر جو پب جی کا فیصلہ کرے، یہ اسلام آباد ہائی کورٹ نے کہا، اور کہا ہے کہ پب جی گیم پر پابندی کی پیکا قانون کی دفعہ 37 کی جو وجوہات ہیں وہ بھی وہ جاری کرے، اور دفعہ 37 کے مطابق اسلام، ریاست، افواج اور عدلیہ مخالف جو مواد بلاک ہے وہ کیا جا سکتا ہے۔ یہ عدالت نے اس میں ریمارک کیے ہیں۔ درخواست گزار کمپنی نے بغیر سماعت اور آرڈر گیم بند کرنے کو جو ہے وہ اسلام آباد ہائی کورٹ میں چیلنج کیا تھا۔ 2 رکنی بینچ جس میں جسٹس عامر فاروق تھے اور جسٹس محسن جو تھے وہ شامل تھے، انہوں نے فیصلہ دیا اور پی ٹی اے نے کمپنی کو متاثرہ فریق نہ ہونے پر درخواست مسترد کرنے کی جو استدعا جو ہے وہ کی تھی، تاہم اب انہوں نے اس فیصلے کو کالعدم قرار دے دیا۔ جی تاہم اس فیصلے کو کالعدم قرار دے دیا ہے۔ اسلم کھوکر آپ ہمیں اپڈیٹ کر رہے تھے، آپ کا شکریہ۔ کوہاٹ کے علاقے درہ آدم خیل میں پولیس نے کارروائی کرتے ہوئے 4 بین الصوبائی اسلحہ اسمگلر گرفتار کر لیے ہیں، جن کے قبضے سے بڑی مقدار میں اسلحہ برآمد کیا گیا ہے۔ اسلحہ درہ آدم خیل سے پنجاب اسمگل کیا جا رہا تھا۔ بھارتی دہشت گرد کلبھوشن کی سزا معاف نہیں کی گئی۔ وفاقی وزیر فروغ نسیم کا قومی اسمبلی میں بیان، کہا کہ سزا ختم ہوتی تو اپوزیشن کے ساتھ مل کر احتجاج کرتا۔ سیکیورٹی معاملات میں سیاست نہیں ہونی چاہیے، ہم نے آرڈیننس جاری کر کے بھارت کے ہاتھ کاٹ دیے ہیں۔ بھارت تو چاہتا ہے کہ ہم ذرا سا ادھر ادھر ہوں تو یہ دنیا میں بدنام کرے۔ یہاں کسی قسم کی کوئی سزا نہ معاف کی گئی ہے، نہ کوئی پینڈنگ پروسیڈنگ ختم کی گئی ہے، اور دس از واٹ انڈیا وانٹڈ کہ ہم اس کو نہ مانیں
اور وہ یونائٹڈ نیشنز کی سیکیورٹی کاؤنسل میں جا کے ہمارے خلاف ہر طرح کا ریزولوشن پاس کروا دیں, سینکشن لگوا دیں, اور یہ ان کی جو خواہش ہے کہ پاکستان ایک رک سٹیٹ ہے خدا نخواستہ, اور پاکستان ایک رسپانسبل سٹیٹ ہے. ہمیں آئی سی جے انٹرنیشنل کورٹ آف جسٹس کے فیصلوں کی ہر طرح سے تعظیم کرنی ہے ایز اے کمیٹی آف نیشنز. یہ آپ کو سارا کانسیپٹ مجھ سے زیادہ پتہ ہے سر. اب سر ہوتا یہ ہے کہ اگر ہم یہ آرڈیننس نہیں لاتے تو یہ سیکیورٹی کاؤنسل میں آرٹیکل 94 ہے یو این چارٹر کا, وہ آپ دیکھ لیں, ساتھ ساتھ آرٹیکل 60 ہے آئی سی جے اسٹیچوٹ کا, وہ ایک اپرچونٹی تھی انڈیا کے جانے کی, اور اس آرڈیننس کے کرنے کے بعد انڈیا کے وہ ہاتھ ہم نے کاٹ دیے وتھ فائنلٹی. انکوائری ہوئی تو بہت سارے پائلٹس کے لائسنس مشکوک نکلے. وفاقی وزیر ہوابازی غلام سرور خان کا سینٹ میں بیان, بولے ساری بھرتیاں 2018 سے پہلے کی گئیں, جس نے کسی اور کی جگہ بیٹھ کر امتحان دیا اس کا لائسنس بھی کینسل ہوگا. پائلٹس کے لائسنس کا معاملہ متنازع بنایا گیا. آیاٹا حکام کے ساتھ مثبت مذاکرات ہوئے. 260 پائلٹس یہ اتھینٹک فگرز ہیں کہ ان کے آگے ایک بڑا کوسچن مارک ہے. ان کے لائسنسز ڈوبیس ہیں, وہ سسپیکٹڈ ہیں. تمام پروسیڈنگز مکمل کرنے کے بعد جب یہ ثابت ہو گیا کہ وہ غلط طریقے سے لیے گئے تو فیڈرل گورنمنٹ اور فیڈرل کیبنٹ سے ان کی کینسلیشن کی اپروول لی گئی اور پھر انہیں ان کے لائسنس کینسل کیے گئے. تو وہ لائسنس فیک, جو ان لائسنسز کے آگے کوسچن مارک ہے, جیسے جیسے شو کاز ہوتے ہیں, جیسے جیسے چارج شیٹ ہوتے ہیں اور پروو ہو جاتا ہے کہ انہوں نے انفیئر مینز استعمال کیے, تو یقیناً پھر وہ لائسنسز فیک ہوں گے. اور سپریم کورٹ آف پاکستان نے ان نمبرز کو انڈورس بھی کیا اور انہوں نے سخت ایکشن کے لیے بھی کہا. انہوں نے ایویشن ڈویژن, سیکٹری ایویشن, ڈی جی سول ایویشن اتھارٹی سرزنش بھی کی اور 2 ہفتے میں ایکشن لینے کے بعد دوبارہ رپورٹ پیش کرنے کی بھی ہدایت کی. ملیشین سول ایویشن اتھارٹی نے پاکستانی پائلٹس کو بحال کر دیا. سی اے اے نے ملیشیا میں کام کرنے والے 18 پائلٹس کا لائسنس درست قرار دیا تھا. ملیشیا میں کام کرنے والے پاکستانی پائلٹس کے لیے اچھی خبر آ گئی. ملیشین سول ایویشن اتھارٹی نے پاکستانی پائلٹس کو بحال کر دیا اور سی ای او سی اے ملیشیا نے پائلٹس بحالی کا نوٹیفیکیشن بھی جاری کر دیا. مشکوک لائسنس پر ملیشین سی اے اے نے پاکستانی پائلٹس کو گراؤنڈ کیا تھا اور 18 پائلٹس کے لائسنس کی تصدیق کے لیے پاکستانی سول ایویشن کو خط بھی لکھا تھا, جس کے بعد سی اے اے نے ملیشیا میں کام کرنے والے 18 پائلٹس کا لائسنس درست قرار دیا تھا. اس سے قبل سول ایویشن اتھارٹی پاکستان نے قطر ایئر ویز میں تعینات 35 پاکستانی پائلٹس کو لائسنس کی جانچ کے بعد کلیئر قرار دیا تھا. اور اب بات کریں مہنگائی کی تو سونے کی اونچی اڑان ایک بار پھر مہنگا ہو گیا. ملک میں فی تولہ سونا 1550 روپے مہنگا ہو گیا. 1 تولہ سونا 1,18,850 روپے کا ہو گیا, جبکہ 10 گرام سونے کی قیمت میں بھی 1329 روپے اضافہ ریکارڈ کیا گیا. 10 گرام سونا 1,18,094 روپے کا ہو گیا, جبکہ عالمی مارکیٹ میں بھی سونے کی قیمتوں میں اضافہ ریکارڈ کیا گیا. عالمی مارکیٹ میں سونے کی قیمت میں $13 اضافہ $1,894 فی اونس ہو گیا. مہنگائی کے حوالے سے ہفتہ وار اعداد و شمار جاری کر دیے گئے ہیں, جس کے مطابق ایک ہفتے میں مہنگائی کی شرح 0.21% اضافہ ہوا. چینی کی قیمت میں مسلسل چوتھے ہفتے بھی اضافہ دیکھنے میں آیا ہے. ایک ہفتے میں چینی مزید $2.52 فی کلو مہنگی ہو گئی. اسی حوالے سے مزید جانتے ہیں ہمارے نمائندے کامران چودھری سے. جی کامران, اعداد و شمار جاری کر دیے گئے ہیں. جی ہاں, زیرو شماریات کی جانب سے مہنگائی کے ہفتہ وار اعداد و شمار جاری کر دیے گئے ہیں. مہنگائی کی مجموعی شرح جو ہے وہ 10.50 کی سطح پر پہنچ گئی ہے. گزشتہ ہفتے مہنگائی کی شرح میں 0.20% تک کمی ریکارڈ کی گئی تھی, لیکن اس ہفتے جو ہے وہ 0.21% جو ہے وہ اس میں اضافہ ہوا ہے. اور چینی کی قیمتوں کے جو پار ہیں وہ نہیں کاٹے جا سکے. مسلسل اضافہ جو ہے وہ چوتھے ہفتے میں بھی ریکارڈ کیا گیا ہے. سرکاری دستاویز کے مطابق ایک ہفتے کے دوران چینی جو ہے وہ مزید $2.52 فی کلو تک مہنگی ہوئی ہے.
कीमत बढ़कर जो है वो 87 रुपए 84 पैसे फी किलो तक पहुंच चुकी है। 4 हफ्तों के दौरान चीनी की कीमत में तकरीबन 8 रुपए फी किलो तक जो है वो इजाफा रिकॉर्ड किया गया है। गुज़िश्ता हफ्ते के दौरान जो है वो 17 अशिया जरूरी ऐसी थी जिनकी कीमतों में इजाफा हुआ है। इनमें जो है वो आटे की कीमत भी शामिल है। आटे का 20 किलो का थैला जो है वो 34 रुपए तक महंगा हुआ है सरकारी दस्तावेज के मुताबिक। इसी तरह से आलू और गुड़ की कीमतों में 2 रुपए फी किलो तक इजाफा हुआ है। हालिया हफ्ते के दौरान जो है प्याज, ताजा दूध, दही, छोटा गोश्त और चावल भी महंगे हुए हैं और सरकारी दस्तावेज के मुताबिक एक हफ्ते के दौरान 11 अशिया की कीमतों में जो है वो कमी भी रिकॉर्ड की गई है। चिकन, ब्रायलर मुर्गी जो है वो 20 रुपए फी किलो तक सस्ती हुई है। इसी तरह से केले, लहसुन, LPG का घरेलू सिलेंडर, टमाटर, दालें और अंडे की कीमतों में मामूली कमी रिकॉर्ड की गई है, जबकि एक हफ्ते के दौरान 23 अशिया जरूरिया की कीमतों में इस्तेहकाम रहा है। सरकारी दस्तावेज के मुताबिक एक हफ्ते के दौरान 23 अशिया की कीमतों में इस्तेहकाम रहा। कामरान चौधरी, आप हमें अपडेट कर रहे थे, आपका शुक्रिया। मजीद खबरें एक ब्रेक के बाद, हमारे साथ रहिएगा। ब्रेक के बाद आपको बताएं कि लाहौर की मंडियों में गंदम की कीमत में इजाफा कर दिया गया, जिसके बाद आटा चक्की मालिकान ने भी आटे की कीमतें बढ़ा दी। फी किलो आटा 75 से 80 रुपए फरोख्त होने लगा। रिपोर्ट कर रहे हैं इजलाल हैदर। आटा चक्की मालिकान की जानिब से आटे की कीमत में इजाफे के बाद आटा चक्कियों पर फी किलो आटा 75 से 80 रुपए किलो पर फरोख्त किया जा रहा है। शहरियों का कहना है कि आटे के बिना गुजारा नहीं, रोटी का हक भी आवाम से छीना जा रहा है। हम तो रेगुलर खरीदते हैं 60, फिर 65, फिर 70, इस तरह जो है ना आटा खरीदना तो बहुत मुश्किल हो गया है। अब हम इसका मुतबादल भी नहीं ढूंढ सकते, कहीं किल्लत और कहीं पर कीमतों में इजाफा, तो ये हमारे लिए तो बहुत मुश्किल है। हम तो बहुत परेशान हैं। गंदम महंगी हो गई है, ठीक कोई चीज़ जो ऐसी नहीं है जिसमें 50% से ऊपर महंगाई ना हुई हो। आटा 60 से 70 पे चला गया है, घी पे से हिसाब लगा लो, कोई चीज़ भी ऐसी। दूसरी जानिब आटा चक्की वाले कहते हैं कि गल्ला मंडियों में आटे की कीमतें बढ़ जाने से आटा महंगा हुआ है। अभी आटा मजीद महंगा किया जाएगा। 1800 से शुरू हुई है और 1.5 माह में ये 2300 तक चली गई। 500 रुपया पर के जी, 500 पर 40 kg, तकरीबन 13 से 14 रुपए किलो का फर्क इसमें पड़ गया गंदम में। तो उस वक्त हमारा रेट 68 रुपये था, हमने 65 रुपये था, 62 से 65 किया। अब 65 में अगर ये 15 बिल लगाए तो 80 रुपये किलो तकरीबन ये हमें पड़ती है। 75 रुपये हमें कॉस्ट पड़ रही है। अभी उसमें आप आहिस्ता आहिस्ता इसमें इजाफा कर रहे हैं। बहुत महंगी मिल रही है, जिसकी वजह से मजबूरी हमें करना पड़ रहा है। नहीं तो जब सस्ती तो हम सस्ता बेच रहे थे। अभी भी हमारे पास पहली पड़ी हुई गंदम हम 60 रुपये बेच रहे हैं, लेकिन जब नहीं लेने गए मार्केट में तो गंदम का रेट 21 रुपये मन मिल रहा है। तो आप खुद ही अंदाजा लगा रहे हैं किस तरह हम उसको 60 रुपये या 65 रुपये बेचें। हालिया दिनों में गंदम की कीमतें बढ़ जाने से आटा चक्की की कीमतों में मुतअद्दिद बार इजाफा किया जा चुका है। शहरियों का कहना है कि हुकूमत आटे की कीमतों में इस्तेहकाम लाने के लिए बेहतर हिकमत अमली मुरतब करे। कैमरामैन जामिन के साथ इजलाल हैदर, सच न्यूज, लाहौर। लाहौर में नान बाई एसोसिएशन ने भी हड़ताल का ऐलान कर दिया। अगर मैदे और फाइन आटे की कीमत पुरानी कीमत जितनी ना की गई तो ईद के बाद पंजाब भर में हड़ताल करेंगे। कीमतें कम ना हुई तो 15 रुपए का नान बेचना भी मुश्किल हो जाएगा। मैदे की कीमत में इजाफे के बाइस नान भाइयों ने भी 15 रुपए का नान ना बेचने का अंदिया दे दिया। मुत्तहिदा नान रोटी एसोसिएशन ने मैदे की बोरी सस्ती न होने पर ईद के बाद हड़ताल की धमकी भी दे दी। मुत्तहिदा नान रोटी एसोसिएशन के मुताबिक हुकूमत कीमतों को कम करने में नाकाम हो गई। मैदे की 84 किलो की बोरी की कीमत में 2000 रुपए का इजाफा हो चुका। मैदे और फाइन की बढ़ती हुई कीमतों के मामले में हुकूमत और मुत्तहिदा नान रोटी एसोसिएशन के दरमियान मामला ताहाल हल नहीं हो सका। मुत्तहिदा नान रोटी एसोसिएशन की जानिब से मौक़िफ़ अपनाया गया कि महकमा खुराक मैदे फाइन की कीमत को कम करवाने में मुकम्मल तौर पर नाकाम हो चुका है। अगर मैदे फाइन की पुरानी कीमत 4400 रुपए ना की गई तो 15 रुपए का नान फरोख्त करना भी मुश्किल होगा। हुकूमत और लाहौर हाई कोर्ट मैदे फाइन की बढ़ती हुई कीमतों का नोटिस ले। अगर मैदे फाइन की कीमत में कमी ना की गई तो ईद के बाद पंजाब भर में हड़ताल। ईद उल अज़हा पर बनाए गए एसओपी के खिलाफ कराची में आवाजें उठने लगी। गोश्त फरोशों ने मंडियों के औकातकार मुकर्रर करने के फैसले को मुस्तरद कर दिया। मीट मर्चेंट्स एसोसिएशन का कहना है कि औकात मुकर्रर करने से रश बढ़ेगा और वायरस तेजी से फैलेगा। मीट मर्चेंट एसोसिएशन के सदर हाजी अब्दुल मजीद कुरैशी लांडी वाले का कहना था कि मवेशी मंडी में खरीदो फरोख्त के औकात सुबह 6 बजे से शाम 7 बजे तक मुकर्रर करने से न सिर्फ रश बढ़ेगा बल्कि मखसूस औकात में शहरियों का हुजम उमड़ आएगा, जो किसी सूरत दुरुस्त नहीं है। जहां हुजम होगा वहां कोरोना वायरस के फैलने का खतरा ज्यादा है। उनका कहना था कि ईद के मौका पर रश की वजह से शहरी मुख्तलिफ औकात में खरीदारी करते हैं, इसलिए मार्केट्स को 24 घंटे के लिए खोल देना चाहिए।
इससे हुजम भी नहीं होगा और SOP की वजह से कोरोना पर काबू पाया जा सकेगा। इजलास के दौरान इंतजामिया की जानिब से पुराने निर्खों पर गोश्त फरोशों के खिलाफ कार्रवाइयों की मुज़म्मत की गई और इंतजामिया को गोश्त की कीमतें बढ़ाने का मुतालबा किया गया। एसोसिएशन के ओहदेदारों का कहना था कि 7 साल से एक ही रेट मुकर्रर है, जबकि मौजूदा हालात में महंगाई कहां से कहां जा पहुंची है। मुल्क भर की तरह कराची में भी महंगाई मुंह जोर हो गई। शहरी कहते हैं कि हम पहले ही कई मसाइल का शिकार हैं और दिन ब दिन बढ़ती हुई महंगाई ने और परेशान करके रख दिया है। हम जाएं तो जाएं कहां? बहुत मुश्किल से गुजारा हो रहा है सर। जो रोज की दिहाड़ी कमाने वाला बंदा है वो तो आजकल वैसे ही परेशान है, जो सैलरीज वाले हैं वो भी परेशान है, क्योंकि महंगाई इतनी बढ़ गई है कि हद से ज़्यादा। हर चीज़ पे रेट्स बढ़ा दिए इन्होंने। आटा महंगा कर दिया, चीनी महंगी कर दी है, सब्जी तो बिल्कुल ही गरीब बंदे की पहुंच से दूर होती जा रही है। सबसे महंगा तो आटा हो गया, अभी 600 रुपये 10 kg बिला है और सब्जियां तो हाथ नहीं लगाने दे रही भैया। अब क्या कहें, महंगाई इतनी हो गई है कि हद से ज्यादा गरीब इंसान नहीं कुछ कर सकता। हर चीज इतनी महंगी हो गई है, जो 500 की इतनी सब्जी मिल जाए एक हफ्ते की, आजकल 1500 की मिल जाती है। तो गरीब लोग क्या करें, अल्लाह को याद करे और हवा खाए। महंगाई दिन ब दिन आसमान को छूती जा रही है, चीजें बहुत महंगी होती आ रही हैं। कोई अकाउंटेबिलिटी नहीं है ना, कोई चेक करने वाला ही नहीं है। कमिश्नर कराची, कोई और जो अथॉरिटीज हैं वो कोई एक्शन नहीं लेती। यहाँ पे टमाटर महंगा, हर सब्जी महंगी है, कोई चीज में है ही नहीं कुछ भी, कोई डिस्काउंट नहीं, कोई कुछ नहीं। महंगाई जो है ना बहुत बढ़ चुकी है, महंगाई ने तोड़ दिया, गरीबों की कमर तोड़ दी महंगाई ने। वफाकी हुकूमत ने ज़राई कर्जों पर 6.861 बिलियन मार्कअप सब्सिडी की मंजूरी दे दी है। किसानों को ज़राई कर्जों की फराहमी माली साल 2020-21 के दौरान होगी। रिपोर्ट कर रहे हैं कामरान चौधरी। किसानों के लिए बैंक के जरिए कर्जों पर मार्कअप सब्सिडी के लिए 6.861 बिलियन की फराहमी की मंजूरी दे दी गई। माली साल 2020-21 के दौरान 12.5 एकड़ अराजी के काश्तकारों के लिए कर्जों पर 10% मार्कअप सब्सिडी दी जाएगी। वजारत ग़ज़ाई तहफ़्फ़ुज़ की जानिब से जारी इलामिया के मुताबिक किसानों को ज़री कर्ज़ाजात की फराहमी माली साल 2020-21 के दौरान होगी। ज़राई तरक्याती बैंक 12.5 एकड़ अराजी के हामिल तमाम कर्ज दहंदगान को सब्सिडी फराहम करेगा। वजारत ग़ज़ाई तहफ़्फ़ुज़ के मुताबिक कर्ज लेने वाले किसानों को पासबुक के तहत सब्सिडी दी जाएगी। जारी इलामिया के मुताबिक किसी भी दूसरे ज़री फाइनेंस की सहूलत हासिल करने वाले किसान यानी रहायशी या तजारती अमलाक के अहल नहीं होंगे, जबकि सोना, दिफाई सन्नद और नकद रकम पैकेज के तहत किसी भी रिलीफ के लिए अहल नहीं होंगे। वजारत ग़ज़ाई तहफ़्फ़ुज़ के मुताबिक ज़री शोबे पर कर्ज वज़ीर आज़म रिलीफ पैकेज के तहत दिया जाएगा। कामरान चौधरी, सच न्यूज़, इस्लामाबाद। एहतसाब अदालत ने मेगा मनी लॉन्ड्रिंग रेफरेंस में आसिफ अली जरदारी और फयाल तारपुर पर फर्द जुर्म की कार्रवाई 29 जुलाई तक मुअख्खर कर दी। एहतसाब अदालत नंबर 2 के जज आजम खान की अदम दस्तयाबी के बायस मेगा मनी लॉन्ड्रिंग रेफरेंस की समाअत बगैर किसी कार्रवाई के मुलतवी कर दी गई। इस मौके पर मेगा मनी लॉन्ड्रिंग रेफरेंस के मुलजिम अब्दुल गनी मजीद और दीगर अदालत में पेश हुए। आइंदा समाअत के मौके पर एक मुलजिम की प्ली बार्गेन रिपोर्ट भी पेश किए जाने का इम्कान है। अदालत ने नैब से एक मुलजिम की प्ली बार्गेन रिपोर्ट तलब कर रखी थी। और अब आपको कराची से खबर दें कि कराची के मुख्तलिफ इलाकों में बदतरीन लोड शेडिंग का सिलसिला बरकरार है। कमोबेश शहर का हर इलाका गैर एलानिया लोड शेडिंग की जद में है। गर्मी के सताए शहरियों पर के इलेक्ट्रिक वालों ने भी तरस न खाया। शहर के मुख्तलिफ इलाकों में गैर एलानिया लोड शेडिंग का सिलसिला बदस्तूर जारी है। शहर के वो इलाके जहां बदतरीन लोड शेडिंग की जा रही है उनमें नॉर्थ नाज़िमाबाद, न्यू कराची, सरजानी, औरंगी और लियाकताबाद के इलाके शामिल हैं, जबकि रिजविया सोसाइटी, नाज़िमाबाद, गुलबहार और एतराफ के इलाकों में भी बिजली की आंख मचोली जारी है, जिसके बाइस शहरियों की जिंदगी अजीरन हो गई है। लोड शेडिंग बहुत ज्यादा वक्त में हो रही है, यानी जो टाइम है लोड शेडिंग का उसके अलावा भी जो है लोड शेडिंग कर रहे हैं लोग। बिल तो ऐसे आ रहे हैं बहुत पूछो ही नहीं, बगैर उसके रीडिंग के बिल आ रहे हैं 15-15 हज़ार 20-20 हज़ार घरों के बिल आ रहे हैं। इस्तेमाल आ रहे बिजली आ रही है 6 घंटे 4 घंटे और बिल आ रहे हैं 12,000 15,000 रुपये के। क्या इलेक्ट्रिक वालों ने ऐसा जुल्म किया हुआ है कि 12-12 घंटे लाइटें जा रही हैं। 2 कमरे का मकान है हमारा, 12-12 हज़ार 13-13 हज़ार रुपये बिल आ रहा है उसका, और जब जाते हैं वहाँ पे तो कहते हैं पहले ये क्लियर करके आओ बिल भर के फिर दरख्वास्त तो फिर सही होगा। ये बहुत ज़्यादा हो रही है दिन रात 24, ये लगा लो आप 24 घंटे में से 12 घंटे तो
कभी 14 घंटे, कभी अपनी मर्जी से जा रही है, मतलब कोई टाइम टेबल नहीं है। शहरियों ने शिकवा किया है कि एक तो 8 से 10 घंटे बिजली नहीं होती, ऊपर से बिजली के ओवर बिल भी हमारे हाथों में थमा दिए हैं। 100% बिलिंग हो रही है, उसके बावजूद लोड शेडिंग कर रहे हैं। केबल डाल दिए ना, उन्होंने बोला केबल के बाद जो लोड शेडिंग खत्म कर देंगे, लेकिन नहीं खत्म करी। 10 दफा एप्लीकेशन दिए, इलाके वाले जाके जमा होते हैं, यहाँ पे एहतजाज भी किया, रोड ब्लॉक भी किया, लेकिन कोई सुनने वाला नहीं है। नेप्रा अथॉरिटी ने के इलेक्ट्रिक समेत 8 डिस्कोस के इलाकों में लोड शेडिंग और ओवर बिलिंग पर अवामी समाअत मुकम्मल कर ली। समाअत में के इलेक्ट्रिक की कारकर्दगी बदतरीन जबकि लेस्को की कारकर्दगी बेहतरीन करार पाई है। रिपोर्ट कर रहे हैं कामरान चौधरी। नेशनल रेगुलेटरी अथॉरिटी हेड ऑफिस में बिजली की तकसीम कार कंपनियों की कारकर्दगी पर अवामी समाअत का आज आखिरी रोज। के इलेक्ट्रिक की कारकर्दगी बदतरीन जबकि सरकारी डेस्कोज में लेस्को बेहतरीन करार पाई। नेपरा अथॉरिटी ने हर 2 माह बाद तमाम डेस्कोज की कारकर्दगी के लिए अवामी समातों का इंदिया भी दे दिया। 21 जुलाई से शुरू होने वाली समात में 7 सरकारी डेस्कोज में से हेस्को और सेप्को की कारकर्दगी मायूस कुन जबकि कैस्को और टेस्को की कारकर्दगी पर भी अदम इत्मीनान का इजहार किया गया। सरकारी बिजली की तकसीम कार कंपनियों में से लेस्को की कारकर्दगी पर नेपरा अथॉरिटी ने मुकम्मल इत्मीनान का इजहार किया और बाकी डेस्कोज को लेस्को से सीखने की तंबीह भी कर दी। मैपको और कैस्को की कारकर्दगी पर नेपरा अथॉरिटी ने ना तो तारीफी कलमात कहे और ना ही अदम इत्मीनान का इजहार किया। नेपरा ने दोनों कंपनियों को कारकर्दगी बेहतर बनाने की तलकीन भी की। कारकर्दगी का जायजा लेने के बाद नेपरा अथॉरिटी तमाम तकसीम कार कंपनियों के हवाले से अहकामात भी जारी करेगी। दूसरी जानब के इलेक्ट्रिक को नेपरा की जानब से शोकाज नोटिस भी जारी किया जा चुका है, जिसका 15 रोज में जवाब जमा न करवाने की सूरत में अथॉरिटी यकतरफा कार्रवाई या फिर लाइसेंस मनसूखी का फैसला करेगी। कामरान चौधरी, सच न्यूज, इस्लामाबाद। यहाँ पर वक्त हुआ है एक ब्रेक का, हमारे साथ रहिएगा। ब्रेक के बाद आपको बताएं कि सहाफी वो जो सब अच्छा दिखा दे। वजारत साइंस और टेक्नोलॉजी की अनोखी मंतक सब अच्छा दिखाने के लिए मखसूसी मीडिया नुमाइंदों का इंतखाब किया जाने लगा। इसी हवाले से मजीद जानते हैं हमारे नुमाइंदे सज्जाद काजमी से। सज्जाद, सब अच्छा दिखाने के लिए मखसूसी मीडिया नुमाइंदों का इंतखाब किया जाने लगा है, ये क्या मामला है? अर्जुन की वजारत साइंस एंड टेक्नोलॉजी की जानब से चुभते सवालों से बचने के लिए और सब अच्छे की कारकर्दगी दिखाने के लिए जो है अब और साथ साथ वफाकी वजीर को खुश करने के लिए उन साफियों को चुना जा रहा है जो कि सब अच्छा की रिपोर्ट देते हैं और उनके लिए अच्छा उनके हाथ में जो है रिपोर्ट वगैरह शाया करवाते हैं। तो आज भी इसी तरह देखने में आया कि आज भी वजारत साइंस एंड टेक्नोलॉजी की जानब से जो है मखसूस साफियों को चुना गया जो कि ना तो उनसे कुछ सवालात पूछते हैं और ना ही जो है उनसे कुछ तनकीद उन पर करते हैं और उन्हीं को चुनकर अपने साथ ले जाया गया है और उनको सरी ड्रोन जिसके बारे में अभी तक मुकम्मल तौर पर जो तैयार भी नहीं हुए उन्हीं की तैयारी दिखाने के लिए आज जो कुछ मखसूस साफियों को लेकर जाया गया है वहां पर और वहां पर जो है सब अच्छे की रिपोर्ट दिखाने के लिए वहां पर फुटेज वगैरह बनवा कर वही शाया करवाई जा रही है। साथ साथ ये भी कहा जा रहा है कि जल्द बन जाएंगे चूंकि अभी तक जो है बिल्कुल जरी ड्रोन जो है माहिरीन की जानब से ये भी कहा जा रहा है कि वो अभी तक बनने के मराइल भी नहीं है और बनाया भी नहीं जा रही इस वक्त, लेकिन सब अच्छे दिखाने के लिए सही जरी ड्रोन की तैयारी का अमल दिखाने के लिए मखसूस रिपोर्टर्स को ही चुना गया है। सजाद काज़मी, आप हमें अपडेट कर रहे थे, आपका शुक्रिया। गैर कानूनी मवेशी मंडियों के खिलाफ क्रैक डाउन का फैसला। किसी भी गैर कानूनी मवेशी मंडी को कायम करने या चलाने की हरगिज इजाजत नहीं होगी। ईद पर इज्तिमा से गुरेज किया जाए, इस पर रिपोर्ट कर रहे हैं सजाद काज़मी। हेल्थ गाइडलाइंस पर अमल दरामद के लिए वफाक, सूबों और आजाद कश्मीर और गिलगित बल्तिस्तान में इंतजामिया ने बड़े पैमाने पर क्रैक डाउन का फैसला कर लिया है। मंजूर शुदा मवेशी मंडियों में ज़ाब्ता अखलाक की अमलदारी के लिए तमाम इंतजामिया मुतहरिक हो गयी। किसी भी गैर कानूनी मवेशी मंडी को कायम करने या चलाने की हरगिज इजाजत नहीं होगी। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर का कहना है कि ईद पर इज्तिमात से गुरेज किया जाए। तमाम तफरी मकामात मुकम्मल बंद रहेंगे। मुल्क भर में कायम मवेशी मंडियों में हेल्थ गाइडलाइंस की खिलाफ वर्जियों की रिपोर्ट्स मिल रही हैं। अवाम की सेहत और हिफाजत अवलीन तरजीह है। हिफ्ज़ान सेहत के असूलों और कोरोना के खिलाफ बनाई गई हिफाजती तदाबीर को अपनाने से ही वबा पर काबू पाया जा सकता है। NCOC का कहना है तमाम सूबों आजाद जम्मू कश्मीर, गिलगित बल्तिस्तान और इस्लामाबाद में खुसूसी मॉनिटरिंग टीमें SOPs पर अमल दरामद को यकीनी बनाएंगी। खिलाफ वर्जी की सूरत में जुर्माने और मवेशी मंडियों को बंद किया जा सकेगा। फेस मास्क और समाजी फासलों को बरकरार रखना बहुत जरूरी है। सज्जाद काज़मी, सच न्यूज, इस्लामाबाद। वजीर आजम की जेर सदारत नेशनल डेवलपमेंट काउंसिल का इजलास में चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल कमर जावेद बाजवा की शिरकत। मुआवन खुसूसी आसिम सलीम बाजवा, DGISI लेफ्टिनेंट जनरल फैज हमीद की शिरकत। इसी हवाले से मजीद जानते हैं हमारे नुमाइंदे ऑन शराजी से। जी ऑन। जी देखिए, बिल्कुल वजीर आजम इमरान खान की जेर सदारत नेशनल डेवलपमेंट
काउंसिल का दूसरा इजलास हुआ है। इजलास में कौमी तरक्याती एजेंडा खसूसन बलोचिस्तान से पसमानदा और दूर दराज इलाकों में आमदरफ्त, आबी वसाइल के बेहतर इस्तेमाल, ज़राअत, हवाई, बार्डर मालकीनों की शाम और गवादर पोर्ट को मुकम्मल तौर पर इस्तेफादा हासिल करने के लिए मुख्तलिफ मंसूबों पर जो है गौर किया गया है। इस ज़िम्मन में वज़ीर आला ने वज़ीर मनसूबाबंदी, मुशीर खजाना और वज़ीर आला बलोचिस्तान पर मुश्तमिल एक कमेटी भी कायम की है, जबकि बलोचिस्तान में मादनी वसाइल की इस्तेदाद को कार लाने और शोध के लिए बलोचिस्तान मिनरल एक्सप्लोरेशन कंपनी के क्याम की मंजूरी भी दी गई है। इस इजलास की बात करें तो इस इजलास में खसूसी तौर पर चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल कमर जावेद बाजवा ने शिरकत किया, जबकि उनके अलावा मामले खसूसी लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड आसम सलीम बाजवा भी DDISI लेफ्टिनेंट जनरल। शुक्रिया ऑन शराजी। और अब खबरें शामिल करेंगे खेल के मैदान से। कौमी क्रिकेटर्स की इंग्लैंड के खिलाफ क्रिकेट सीरीज के लिए तैयारियां जारी हैं। क्रिकेटर्स की दो टीमें अपने दूसरे प्रैक्टिस मैच में मद्दे मुकाबिल हैं। इंग्लैंड के शहर डर्बीशायर में कौमी क्रिकेटर्स पर मुश्तमिल दो टीमों के दरमियान दूसरा 4 रोजा मैच जारी है। कौमी क्रिकेटर्स की दो टीमें बरतानवी कंडीशन से हम आहंग होने के लिए दूसरा मैच खेल रही हैं। इससे कबल खेले जाने वाले पहले प्रैक्टिस मैच में दोनों जानिब से खिलाड़ियों ने शानदार परफॉर्मेंस दिखाई। मैच के बाद 28 जुलाई को कौमी स्क्वाड में शामिल एक रुकन वीडियो कॉन्फ्रेंस में शरीक होगा, जबकि 29 जुलाई को फिर तरबियती सेशन में तमाम खिलाड़ी मुश्तरका तौर पर शरीक होंगे। और सच न्यूज से फिल वक्त इतना ही। कुछ ही देर में हाजिर होंगे हेडलाइंस के साथ। देखते रहिए सच न्यूज।